मेघकन्या मिथिला भाबुथिला सतरे कौन जणे नारीर सफलता तार आखिरे प्रतिफलित हुए। हृदयर परिभाषा कौन आखिरे पढ़ी हुए। सेथिपाई कौन शुभेन्दु ता आखि दिटाकु सह्य करि पारंतिनी। एई आखि दिटाकु देखि शुभेन्दु दिने तो ता प्रेमरे पड़ी ताकु विवाह करिथिले। सेतेबेले काहि से तो कहनुथिले तम आखि दिटाकु मुन सह्य करि पारु नाही मिथिला। आउ रागिले ता आडे माड़ी आसी कहनुथिले आखि दिटा तमे तळकु करी मो सहित कथा कुह मिथि नहेले को मुहूर्तरे मुन तम आखि दिटाकु फुटेई देबी। असंभव पुरुषर औद्धत्य से कौन जहा चाहिए ताहा करि देबो। जणे स्त्री भावरे किछि ही कौन तार स्वतंत्रता नाही। हाय कौन नथिला तार। धनी घरर दुलाड़ी घरे एते चाकर पुजारी अलिअली गेलबसरर झियो मिथिला बापांकर एकोइर बड़ा सेई तांकर पुओ सेई तांकर झियो। सतरे केते स्वप्न देखिथिले ता बापा। सतरे कौन शुभेन्दु कहिला परी किछि स्वप्न देखा जाए भांगिबाकू आउ किछि भूलिबाकू खूब अल्प चेनाए सत हेबाकू। ताहाले तार चेनाटे स्वप्न भितरे कौन शुभेन्दु नथिले। नथिला तार शुभेन्दुकू नेई गढ़िथिबा एकांत पृथिवी। शुभेन्दुंको प्रेम कौन तुच्छा शरीरर भोक थिला। से तो एक प्रेमरे जुडुगुडु सरसर प्रेमिकर मनटीए केवल ता प्रेमिक स्वामीठू चाहिथिला। हेले एते शीघ्र शुभेन्दु केवल जणे ऑर्थोडॉक्स स्वामी पाल्टी जीवे से आशा करि नथिला। खूब उच्च शिक्षिता मिथिला सेदिन शुभेन्दु प्रेमरे अथय होई बापांकर भल भल प्रस्ताव को प्रत्याख्यान कला परे नेताजी चौधुरी अनेक बुझाइथिले बापा हिसाबरे ताकू। कारण से ही पिलाटी बेलू ता बापा ता मां सबु थिले। मार सुख से बापांकठू पाइछि। भावे एते भल बापा बोध हुए पृथ्वीरे नथिवे ता बापा परी। माँ कोଳରେ मुंड गुनी पारिला नाही बोली बापा कोଳରେ मथा रखी से सुख से मन भरी उपभोग करिछि। अथच आजि से सुख चला मेघ परी अपसरी जाइछि। एवे शुभेन्दुर सकाळरू संध्या बेळ जाए ऑफिस बेळ तक छाड़ी देले कड़ा नजर ता उपरे। बसिले उठिले सबुथिरे सबुबेळे कटु मंतव्य। सोसियोलॉजीरे पीएच करी कौन से घरे बसी रही रांधी बाढ़ी केवल घरकणरे रहिबाकू शुभेन्दुकू विवाह करिथिला। बापा ठीक कथा कहूथिले। शुभेन्दु केवल धन संपत्ति लोभरे ताकू विवाह करी बोधहुए बापांको समस्त संपत्तिर मालिक हेबाकू चाहुथिले। किंतु आजि पर्यंत दिने भी तो ता पाखरे एकथा उठेई नाहांती। विवाह बेले एक कपर्दक बाप घरु आनिबाकू देई नाहांती ताकू। बापा अनेक बुझाइबा परे केवल मिथिलार आवश्यक सामग्री भावरे आपण किछि देले आपत्ति करिबि नाही बोली शुभेन्दु कहिथिले। तेबे असुविधा रहिला केउंटी। वासर रातिरे एई आखि दिटार केते प्रशंसा करिथिले। ताहाले शुभेन्दुंकर सबु कौन तांको प्रेमर विजय प्रणोदित मिथ्या इस्ताहार थिला। से कौन एमिति तार इमोशन सहित खेली चलीथिवे आउ से पाटी पिटाई पारुनथिवो। काहिंकी से कौन सरला दुरोला ना अयोग्य अपदार्थ। पिलाबेलू खूब सेंसिटिव थिला बोली टिकिए कथा सही पारेनी बोली बापांकर कड़ा तागिद थिला तार दादा आउ काका मानंकू। सेमाने सबु बापांको सहित खूब सहज थिले आउ बापा सेमानंकु खूब भल पाउथिले बोली सेमानंको चलप्रचल घरे खूब आरामदायक थिला। बापा रमन भाई छोटो काकांकु कहि देइथिले मिथिर कोथिरे किछि भूल हेले तांकु कहिबो सिना मिथिकु किछि कहिबनी। तेणु एमिति अति गेलबसरियारे बढ़ी निजर शक्ति सामर्थ्य को बहुदिन पर्यंत बिठूल करि पारि नथिला मिथिला। शुभेन्दु किछि कड़ा करी कहिले ताकू प्रतिवाद करिबाकू चेष्टा कले ता ओठ थरे देह झाड़रे बुड़ी जाए आखि बाटे लुह पिचिकी पड़े। धाई आसी तकियारे मुहं लुचाई कांदे। पुराए दीर्घश्वास छाती भीतरकू टाणी निए। हेले शुभेन्दु पाखरे पहुंचंतिनी कि बुझांतिनी। निजकू बुझाई लुह पोछि उठे। सेतेबेले मन भीतर कौन हुए से जाने। हेले बापा टोपाए लुह ता आखिरु बोही थाए कि नाही आसी कोळेई नियंती। केते बुझांती। से सबु हराई मिथिला केवल जेमिति शून्यता को आवरी घर पातिछि स्वामी सहित। आउ कौन भाभी थांता डाकवाला चिठी देईगला दुआर खखड़ करी। मिथिला कबाट खोलिला। चिठी डाकवाला हाथरू नहीं खोलिला। सरकारी कॉलेज रे अध्यापिका चाकरी पाई इंटरव्यू देइथिला। नियुक्ति पत्र आसीछि। नाम से चाकरी करिबो। शुभेन्दु आसंतु कहिबो। मन को बाधिला परी किछि कहिले सहीजिबो पछे तांको बुझाइबाकू चेष्टा करिबो। किछि नहेले बापांकू कहिबो। सेदिन रातिरे बिछणारे शुभेन्दु शोइला बेले मिथिला ताकू गरम क्षीर हाथ को बढ़ाई देउ देउ कहिला शुभेन्दु मोर कॉलेजरू नियुक्ति पत्र आसीछि मो भाबुछि जॉइन करिजिबी। तमे जदि सिद्धांत नेई सारिछ मोते पचारुछ काहिंकी मिथि। माने तमे मोर स्वामी। तमकू पचारिबिनी तो आउ काहाकू पचारिबी। थाउ थाउ स्वाधीन हेबार रास्ता खोजुछ ना। तमर स्वामीर मनुर एक बाहाना। पाठ पढ़ी बड़ डिग्री पाइले भी तम मुहन रे हेय करिबार बेखातिर भाव को मु कदापि सह्य करि पारिबि नाही। तमे मोते भूल बुझुछ शुभेन्दु। तम सुख दुखर साथी मु।
ତମ କଥା ମୁଁ ଯେମିତି ବୁଝେ ସେମିତି ତମଠୁ ମୁଁ ଆଶା କରେ। ନା ବୁଝିଲ ମିଥି, ସବୁବେଳେ ତମର ଘରେ ବାହାରେ ତୁଚ୍ଛା ପ୍ରଶଂସା ଶୁଣିବାକୁ ଧୈର୍ଯ୍ୟ ମୋର ଆଉ ନାହିଁ। ତମକୁ ବାହା ହେଇ ମୁଁ ଭୁଲ କଲି, ମସ୍ତ ବଡ଼ ଭୁଲ। ମିଥିଳା କୋହରେ ଫାଟି ପଡ଼ିଲା, କହିଲା କ'ଣ ମୁଁ ତମର କଣ୍ଟା ହେଇଛି? ସବୁବେଳେ ମୋ ଉପରେ ଦୋଷ ଗୁଡ଼ା ଅୟଥା ଅଜାଡ଼ି ଦେଉଛ। ବାହା ପୂର୍ବରୁ ଏକଥା ଜାଣିପାରିଲନି? କ'ଣ କରିବ ଚାକିରି କରି? ବାରମ୍ବାର ମନା କରିଛି ଚାକିରି ଆମର ଦରକାର ନାହିଁ। ବାହାଘର 4 ବର୍ଷ ହେଇଗଲା, ପିଲାଟେ ତ ଜନ୍ମ କରିପାରିଲନି, କାହିଁ ସେ କଥା ତ କହୁନ। ଭାଙ୍ଗି ପଡ଼ିଲା ମିଥିଳା ଖଣ୍ଡ ଖଣ୍ଡ ହେଇ ନିଜ ଭିତରେ। କି ପ୍ରତାରଣା! ପିଲାଟିଏ ନହେବାର କାରଣ ଶୁଭେନ୍ଦୁଙ୍କ ପାଖରେ ହିଁ ଅଛି। ରାତି ରାତି ଅଳି କରିଛି ପିଲାଟିଏ ପାଇଁ ମିଥିଳା ତା ସ୍ୱାମୀ ବୋଲାଉଥିବା ସେଇ ଜଘନ୍ୟ ପୁରୁଷଟି ପାଖରେ। ଅଥଚ ବୁଝାଇ ଦିଏ ସେ ଚଟ୍ କରି ତା ଭାଷାରେ, ଯେତେ ଦିନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତୁମ ସୌନ୍ଦର୍ଯ୍ୟ ଅକ୍ଷୁର୍ଣ୍ଣ ଥିବ ତମର ସେତେ ଦିନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଶୁଭେନ୍ଦୁ ପଟ୍ଟୟସୀର ତମେ ପ୍ରେମିକା ହେଇ ରହିଥିବ ମିଥି। ପୁରୁଷର ସବୁଠୁ ବଡ଼ ଲୋଭ ହେଲା ନାରୀର ଦେହ ମିଥିଳା। ତମେ ମା ହେଇଗଲେ ମୋର ତମଠାରେ ଲୋଭ ରହିବ ନାହିଁ। ଭାବି ପାରୁଛ ତ? ସେତେବେଳେ ତମେ ଆଉ ମୋତେ ଦୋଷ ଦେବ ନାହିଁ। ନିରୁପାୟ ହେଇ ନିଜ ହୃଦୟ ପାଖରେ ପରାଜିତ ହୁଏ ମିଥିଳା। କାମନା ବାସନା ପରିପୂର୍ଣ୍ଣ ଗୋଟେ କଦାକାର ଅପଦାର୍ଥ ଲୋକଟେକୁ ସ୍ୱାମୀ ବୋଲି ସେଇ ମୁହୂର୍ତ୍ତରେ ମନେ ମନେ ଘୃଣା କରେ। ଭାବେ ଶୁଭେନ୍ଦୁ ହିଁ ତା ନାରୀତ୍ୱକୁ ଅପମାନିତ କରୁଛି, ତା ସ୍ୱାଭିମାନରେ ଆଘାତ କରୁଛି ବାରମ୍ବାର। ତେବେ କାହିଁକି ଏ ଭଲ ପାଇବାର ମିଛ ପ୍ରହେଳିକା? ଲାଗେ ସେ ଯେମିତି ଫାଟିଯିବ। ଧୀରେ ଧୀରେ ମିଥିଳା ନଷ୍ଟ ହେବା ଅପେକ୍ଷା ଦିନେ ବିସ୍ଫୋରଣ କରି ଫାଟିଗଲେ ଭଲ। ଶୂନ୍ୟତାରେ ଘୁଣ ଖାଏ ତା ମନ। ସେଥିପାଇଁ ତ ଶୂନ୍ୟତାକୁ ଭୁଲିଯାଇ ସେ ଚାକିରି କରିବାକୁ ଚାହେଁ। ମନେ ମନେ ଶକ୍ତ ହେଲା ସେ। କହିଲା, ନାରୀକୁ ମାଟିଏ ହେବାକୁ ସମୟ ଲାଗେ ନା ଶୁଭେନ୍ଦୁ। ସେ ବିନା ପ୍ରୟାସରେ ଏକ ଜାରଜକୁ ଗର୍ଭରେ ଧାରଣ କରିପାରେ। କିନ୍ତୁ ସ୍ୱାମୀର ଗଭୀର ଭଲ ପାଇବାର ସେଇ ମୋହଟି ଯେତେବେଳେ ମନରିତ ହୁଏ ଦେହ ଓ ମନର ଶାଖା ପ୍ରଶାଖାରେ, ଆନନ୍ଦର ରଙ୍ଗ ଉକୁଟି ଉଠି ପଟୁଆର ମେଲାଏ ଦେହରେ, ସେତେବେଳେ ସେ ମା ହେବାର ସ୍ୱପ୍ନରେ ଜୁଡୁବୁଡୁ ହୁଏ। ସେ ଅନୁଭୂତି ତମର ନାହିଁ ଶୁଭେନ୍ଦୁ। ତମେ ଜଣେ ଅପଦାର୍ଥ, ଆଉ ଏ ଅପଦାର୍ଥର ପିତୃତ୍ୱକୁ ମୁଁ ଅବମାନନା କରେ। ଏମିତି ସାଂଘାତିକ କଥା ପ୍ରଥମ ଥର କହି ସେ ବେଡ୍ ଉପରେ ଝାଡ଼େଇ ଗଲା। ଶୁଭେନ୍ଦୁ ଭୟଙ୍କର ରାଗିଗଲା। କହିଲା, କି ସାହସ ତମର? ମୋତେ ତୁମେ ଚ୍ୟାଲେଞ୍ଜ କରୁଛ? ଜାରଜ ସନ୍ତାନର ମା ହେବାକୁ ଧମକ ଦେଉଛ? ମନେ ରଖ, ଆମ ପୁରୁଷ ପ୍ରାଧାନ୍ୟ ସମାଜରେ ନାରୀର କେବେ ଅସ୍ତିତ୍ୱ ନଥିଲା କି ନାହିଁ। ଦୁନିଆ ବଦଳିଛି ଶୁଭେନ୍ଦୁ। ନାରୀ ଏବେ ଅଧିକ ସ୍ୱଚ୍ଛନ୍ଦ ଭାବରେ ପୁରୁଷ ବିନା ଜିଇଁ ଶିଖିଲାଣି। ତମ ନିଷ୍ଠୁରତାରେ ସେ ଆଉ ହତବାକ୍ ହେଉନାହିଁ। ସେ ଘାସଫୁଲ ନୁହେଁ ଯେ ତମେ ଦଳି ମକଚି ତାକୁ ରାସ୍ତାରେ ଫିଙ୍ଗିଦେବ, ଆଉ ସମସ୍ତେ ତା ଅସହାୟତାର ଫାଇଦା ଉଠାଇବେ। ମନେ ରଖ, ସ୍ତ୍ରୀର ବିନା ସ୍ୱୀକୃତିରେ ସ୍ୱାମୀ ଯଦି ତାଠୁ ଜବରଦସ୍ତ ଦେହ ସୁଖ ଆଦାୟ କରେ, ତାକୁ ମୈଥୁନ କରେ, ସେଟା ପୁରୁଷର ଅହମିକା ନୁହେଁ ଶୁଭେନ୍ଦୁ। ସେଟା ପ୍ରେମ ନୁହେଁ ଶୁଭେନ୍ଦୁ, ତାହା ଧର୍ଷଣ, ଯାହା ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତୁମେ ମୋ ସହିତ କରିଆସିଛ। ପ୍ରେମ ନାଁରେ ତୁମ ବଳାତ୍କାରରେ ତୁମେ ପ୍ରତିଟି ରାତି ମୋତେ ଅତିଷ୍ଠ କରିଛ। ମୋ ଦେହକୁ କେବଳ କ୍ଷତବିକ୍ଷତ କରିଛ। ମୁଁ ମହାମତି ପରି କେବଳ ତରଳିଛି ଶୁଭେନ୍ଦୁ। ତମେ ମୋତେ ଶୂନ୍ୟ କରିଛ ସିନା, କେବେ ପୂର୍ଣ୍ଣ କରି ନାହଁ। ତୁମର ତୀରେ ମୁଁ କେବଳ ଅଙ୍ଗାର ହେଇଛି, କିନ୍ତୁ ଆଉ ନୁହେଁ ଶୁଭେନ୍ଦୁ। ତୁମ ପ୍ରତାରଣାର ସେଇ ନୀଳବିଷ ମୁଁ ପିଇବାକୁ ଆଜି ଅକ୍ଷମ। ଶୁଭେନ୍ଦୁ କ୍ରୋଧରେ ଚିତ୍କାର କଲା, ଅଷ୍ଟପ ମିଥି, ଅଷ୍ଟପ। ତମ ସ୍ନାୟୁର ବହ୍ନି ମୋତେ ଜାଳିପାରିବ ନାହିଁ ମିଥି। ତୁମେ ଚିରଦିନ ଏମିତି ମିଥ୍ୟା ଆର୍ତ୍ତନାଦ କରୁଥିବ ସିନା ଶୁଭେନ୍ଦୁ ତୁମକୁ କେବେ ମୁକ୍ତି ଦବ ନାହିଁ। ଅଧିକା ଆଗାଅ ନାହିଁ, ପରିଣାମ ବିଷମ ହେବ। ମିଥିଳା କିନ୍ତୁ ଥମିଲା ନାହିଁ। ଆଜି ସେ କାପାଳିକ ସାଜିଛି। ଅଙ୍ଗ ପ୍ରତ୍ୟଙ୍ଗରେ ଝଡ଼ର ଗଜଲ। ଉଠି ଠିଆ ହେଲା ସେ କହିଲା, ମୁକ୍ତି ମୋତେ ତମେ କ'ଣ ଦେବ ଶୁଭେନ୍ଦୁ? ମୁକ୍ତି ମୋର ଜନ୍ମଗତ ଅଧିକାର। ତୁମ ଫୁତ୍କାରରେ ମୁଁ ରୁଗ୍ଣ ହେବି ନାହିଁ, ବରଂ ତୁମେ ଦିନେ ବାହୁନୁଥିବ ଶୁଭେନ୍ଦୁ। ସେତେବେଳେ ତୁମ ପାଖରେ କେହି ନଥିବେ। ତୁମେ ଜଣେ ତ୍ରସ୍ତ ପଳାତକ ପରି ଜୀବନକୁଣ୍ଡରୁ ପଳାୟନ କରି ତୁମ ଅଥର୍ବ ପୁରୁଷତ୍ୱକୁ ନେଇ ପ୍ରଳାପ କରୁଥିବ। ଏଥର କ୍ରୋଧରେ ଥରି ଉଠି ଶୁଭେନ୍ଦୁ ଗୋଟେ ଶକ୍ତ ଚାପୁଡ଼ା କଷିଦେଲା ମିଥିଳା ଗାଲରେ। କହିଲା, କ୍ରୀତଦାସର ପୃଥିବୀରେ ପୁଣି ବସନ୍ତର କୁହୁ। ମିଥିଳାର ଦୁଇ ନିଷ୍ପାପ ଆଖିରୁ ନିଆଁ ଝୁଲ ଝରୁଥିଲା। ନା ମିଛ ପ୍ରଣୟ ପାଇଁ ସେ ନିଜକୁ ମାମୁଲି ଜଣେ ସ୍ତ୍ରୀ ପରି ନିଷିଦ୍ଧ କରିପାରିବ ନାହିଁ ସ୍ୱାମୀର ଆନୁଗତ୍ୟ ସ୍ୱୀକାର କରି। ଥରି ଉଠୁଥିବା ଓଠକୁ ସେ ଦାନ୍ତରେ ଚାପି ଧରିଲା। ଝରିପଡ଼ିଲା ତାଜା ରକ୍ତର ଟୋପା। ଶୁଭେନ୍ଦୁ ଝଡ଼ ପରି ତା ରୁମ୍ରୁ ବାହାରି ଗଲା ଆପଣା ଛାଏ। ଦୁଃଖ କଲା ନାହିଁ ମିଥିଳା। ସକାଳ ହେଇ ଆସୁଥିଲା। ଅନେକ ରାତି ଏହିପରି କଟିଛି। ଶୀତଳ ଅନ୍ଧକାରରେ ତା ଶୀର୍ଣ୍ଣ ଦେହକୁ ଅଣ୍ଡାଳି ଅଣ୍ଡାଳି ମନେ ମନେ ଶୁଭେନ୍ଦୁଠୁ ମୁକ୍ତି ଚାହିଁଛି ସିନା, ସଂଗ୍ରାମ କରିପାରି ନାହିଁ। ନା ସେ ଏଥର ମୁକ୍ତି ନେବ। କ୍ରୀତଦାସ ପରି ପୁରୁଷର ସାନ୍ନିଧ୍ୟ ଆଉ ତାର ଲୋଡ଼ା ନାହିଁ। କେବଳ ତା ଇଚ୍ଛା ବିରୁଦ୍ଧରେ ଶୁଭେନ୍ଦୁ କେତେ ରାତି ତା ତୃଷ୍ଣାକୁ ନିରବିଚ୍ଛିନ୍ନ ଭାବରେ ଧୋଇଛି ତା ଦେହର ଉପକୂଳରେ। ସ୍ୱୀକୃତି ନଥାଇ ଦେହକୁ ଉଜୁଡ଼ାଇବାର ଧର୍ଷଣ କରିଛି ତାକୁ। କି ଅପାରଗ ତା ସ୍ୱାମୀ। କେବଳ ଦେହକୁ ଧ୍ୱସ୍ତ କରିବା ଶିଖିଛି ସିନା, କେବେ ବି ତର୍ପଣ କରି ଶିଖିନି ନିଜକୁ, ମନକୁ ତାର ଆପଣେଇ ପାରିନି।
आउ नुहे से मागिब नाही आनुरी पाती मुक्ति मुक्ति ही तार अधिकार आउ अनुतापर श्रावण रे धोइब नाही ता अलड़ा देहकु से दिन से अध्यापिका चाकिरी रे जोग देला आउ ठीक 3 दिन परे शुभेन्दु फेरिला घरकु सेही घरे से दिनठु सेमाने चलिले अजणा असुणा दुईटी मनीष परी मिथिला ता कर्तव्य रे हेळा करे नाही जेमिति रांधी बाढ़ी देबा कथा सेमिति करे घर काम करी सारी टेबुल उपरे खाइबा सजाड़ी देई कॉलेज जाए बेले बेले मथित हुए मन आहा बिचरा शुभेन्दु किंतु जीवन को नूतन ठाणी रे देखिबा को से शपथ नैछि आउ काहींकि से पछकु फेरी दुर्बल हेबो ता अधूरा जीवन को पूर्ण रूप रे देखिबा को बेले बेले इच्छा हुए तार हृदय हुए अथय पुणी भय करे से पुणी प्रतिश्रुति पुणी प्रेम भिक्षा पुणी कृतदासीर अश्रुर काव्य ना प्रेम तार प्रदूषित हेबा परे आउ जीवन रे से खलनायक चाहे नाही तेणु ए बंधन को भांगिबा को हेबो से दिन रविवार अपराह्न शुभेन्दु विश्राम नेउछंती तांको कक्षरे मिथिला तार किछि लुगापटा सजाड़ी बाक्स रे भरिला तापरे सीधा गला शुभेन्दु रूम को कहिला आमे ए प्रहसन रे आउ केते दिन चलिबा 2 वर्ष हेई गला मो जंजीर भी ढिला लागिलानी तमे तम मन मुताबक पुनर्वार विवाह कर शुभेन्दु उजुड़ी जाइछि आमदी दिनिया प्रेमर कहानी मु तम जीवनर अंधार थिली तमठु मु किछि दाबी करुनी मुक्ति मोर अधिकार मते हसी हसी विदाय देले मु खुशी हेबी आउ कौन भाभी थांता पो जीवन आसी कहिला मामा खाइबाकू दियो चमकी पड़िला से एते समय धरी से अतीतर सेई छिन्न पृष्ठा बाट ओगाड़ी किछि दीर्घश्वास छाड़ी देई जाइछि नाम आउ काहींकि से लहुलुहर अतीत को उखारी बसी जंत्रणा पाइबो एबे सतरे जीवन तार पूर्ण हेछि से प्रकृतिस्थ हेई जीवन को खाइबा को देबा पाई उठिला सत्यजित सहित एबे अवसर परे मॉर्निंग वॉक कला बेले से प्राय शुभेन्दु को भेटे बुढ़ा शुभेन्दु एकला बंकुली बाड़ी धरी मॉर्निंग वॉक करे निज जीवनर पराजय को भूली सत्यजित को हाथ टेकी नमस्कार करे मिथिला को भलमंद पचारे दिने मिथिला तार क्षुधा थिला ता पुरुष पणियार अहंकार कृतदासी हेले अतिक्रांत से सबु एवं से सत्यजित रायंक जीवनर मोहन वंशीर मधुमूर्छना तांको पुओ जीवनर जन्मदात्री शुभेन्दु मुह फेराए मने मने पराजित अतीत को उखुराए सत्यजित आजिकाली बेसी सहज हो जाती शुभेन्दु को देखिले फेरियासी घर को कहती मिथि सतरे ए जीवन खूब मिस्ट्रियस ताठारु बड़ी एक नारीर जीवन मुक्ति मागिले मिलेना मिथि जोर जबरदस्त आदाय करा जाए एक कथा जो दिन ए पुरुष प्राधान्य समाज रे नारी जने अनुभव करिबो से दिन से एक दीर्घ उड़ान देबो आउ थमिबो नाही से उड़ान मिथिला कहे सत्यजित तुमे ही मोर उड़ानर प्रसारित डेणा चिन्ना मनर चढ़ेईटिए सेथिपाई तो आउ मु माटी मनस्क नुहे तुम पाई मु पाल्टी जाइछि एक मेघकन्या सत्यजित तुमे ही मोर आस्पर्धा।